श्रीपद्मिनी समरुणोज्ज्वलकान्तिमन्तं मौनीन्द्रवृन्दसुरवन्दितपादपद्मम् नीरेजसम्भवमुकुन्द शिवस्वरूपम् श्रीभास्करं भुवनबान्धवमाश्रयामि मार्ताण्डमीशमखिलात्मकमंसुमन्ता मानन्दरूपमणिमाधिक सिद्धिदञ्च आद्यन्तमज्जरहितं च शिवप्रदं त्वां श्रीभास्करं नतजनाश्रयमाश्रयामि सप्ताश्वमभ्रमणिमाश्रितपारिजातं जाम्बूनदाभमतिनिर्मलदृष्टिदं च दिव्याम्बराभरणभूषितचारुमूर्तिं श्रीभास्करं ग्रहगणाधिपमाश्रयामि पापार्तिरोगभयदुःखहरं शरण्यं संसारगाढतमसागरतारकं च हंसात्मकं निगमवेद्य महस्करं त्वां श्रीभास्करं कमलबान्धवमाश्रयामि प्रत्यक्षदैवमचलात्मकमच्युतं च भक्तप्रियं सकलसाक्षिणमप्रमेयं सर्वात्मकं सकललोकहरं प्रसन्नं श्रीभास्करं जगदधीश्वरमाश्रयामि ज्योतिस्वरूपमघसञ्चयनाशकं च तापत्रयान्तकमनन्तसुखप्रदं च कालात्मकं ग्रहगणेश सुसेवितं च श्रीभास्करं भुवनरक्षकमाश्रयामि सृष्टिस्थितिप्रलयकारणमीश्वरं च दृष्टिप्रदं परमतुष्टिरमाश्रितानाम् इष्टार्थदं सकलकष्टनिवारकं च श्रीभास्करं मृगपतीश्वरमाश्रयामि आदित्यमार्तजनरक्षकमव्ययं च छायाधवं कनकरेतसमाग्निगर्भं सूर्यं कृपालुमखिलाश्रयमादिदेवं लक्ष्मीनृसिंहकविपालकमाश्रयामि श्रीभास्कराष्टकमिदं परमं पवित्रं यत्र श्रुतं च पठितं सततं स्मृतं च तत्र स्थिराणि कमलाप्तकृपाविलासै दीर्घायुरर्धबलवीर्यसुतादिकानि इति श्रीभास्कराष्टकं सम्पूर्णम्।